पौरे पृष्ठा संस्कृत साहित्य गाथा एकादश श्रेणी पृष्ठा बाईस ब्राह्मण चौर पिशाच कथा शात्र बोपि हितायैव बो विवदन्त परस्परं चौरं जीवितं दत्तं राक्षसेन तू गोयुगम अस्ति कस्मिं स्थिद तिष्ठाने दारिद्र ड्रोनोर्मा ब्राहमाना प्रतिग्रह धन सततं विशिष्ट वस्त्रानू लेपना गंध मलिया लण्ड तांबुलादि भोगो परिवर्जिता प्ररुड केश शम श्रूणा खरो मोपचिता शीतस्न बात, वर्षा दीवी, परिशोवितर शरीरा दाडी तस्य च केनपि यजमाने नानु कंपय शिशुगो योगं दत्तं दाडी ब्राह्मणेन च वाबाद रभ्य याचित घृत तैल याब सादी भी संबध्य सुपुष्टं कृतम्। तच्च दृष्ट्वा सह सैव कश्चित् चौरश्चिन्तित बान कोट अहमस्य ब्राह्मणस्य गो युग मीदमपहरिष्यामि अनकोट इति निश्चित्य निशायं बंधन पाशं गृहीत्वा याबत प्रस्थितस्तावद दर्थ मार्ग प्रबीरला तिक्खना दंत पंक्ति उन्नत नासा वंश प्रकट प्रकट रक्तांत नयना उपचित स्नायुं स्नायुं संत उपचित स्नायु संत तीर्ण तगात्र शुष्क कापला सुहिता हुत वह पिङ्गला स्वम शुकीश शरीर कश्चि दृष्टः दृष्ट्वा च तं तीब्रं भया अस्तोपी चौर ब्रबीता कोट को भवन क्वेश्चन मार्क अनकोट इति स आह कोट सत्य बचो नहंग ब्रह्म राक्षस दाड़ी भवान प्यातमान निवेदयंतु अनकोट दाड़ी सो अब्रवीत कोट अहं क्रूर कर्म चौर खुलोन्कमा दरिद्रब्राह्मण से गोयुगं हर तो प्रस्थस्कोट दारी अथ जात प्रत्यय प्रतय राक्षसब्रभीतकोट भद्र विषयचि पशा हतिकोह दी अतस्तम ब्राह्मनम, भक्षय स्वामी दी तत सुंदरमೀತम ए कार्य बयभयम् अनकुर्तारी अथ तत्र गत्वा कान्ते कालमन्नेश यंतुं स्थितो प्रसुप्ति च ब्राह्मणे तत रक्षणार्थं प्रस्थितं राक्षसं दृष्ट्वा चोरा व्रबिता कोट भद्र चिन्ह नैश न्याय दारी गोयुगे मया पहाते पशाच मैन ब्राह्मण भक्षय अनकुट दारी पृष्ठ तेज सोब्रभिकोट कदचिद ब्रह्मण गोशब्देन तो न ना, तदनर्थक ममा रंभ सियात अनकोट ताड़ी चौर चौर प्यब्रबित कोट तवापि यदि भक्षनाय पस्थीतस तस्यांतरे एको एको प्यांतराय सियात तदा हमपि न शकनोमी गोयुगम युगं अतः प्रथमां माया पहते योग गो युगे पश्चात्वय ब्रह्मना मक्षयितव्य दारियन कोट इतत्थं च महामिकाया तायोर विवादतः समुप्तेन समुप्तान्ने दैथे प्रतिरब শ্রম জজাগর আথ তং চৌরী কোট ব্রহ্ম বিষয় চিহ্নমিচ্ছতি রক্ষ ব্রহ্ম বিষয়চিহ্ন চৌরা গোয়ুগ তীপূমিচ্ছতি अनकोट दाढ़ी एवं श्रुतोत्थाय ब्राह्मण सावधान भूतवैष्ट, देव तामन्य ध्याने नात्मनं राक्षसादु राक्षसादु दद कुरपल गुणेन चौ चौराद गो युगं ररक्ष दाढ़ी পরের পৃষ্ঠা ব্রাহ্মণ চৌর পিস কথার পৃষ্ঠা চব্বিশ শত্রু বহ পিহিত বিবদন্ত পরস্পরম চরাং জীবিতং দত্তং রাক্ষসী নত গোয়ুগম চব্বিশ এবং পঁচিশ পাথায় আগের সংস্কৃত অংশটি বাংলা অক্ষরে লেখা হয়েছে